छू, अभी कइसे गोरिया गे? रोगही, मोरे घर मा के मोला भी लगिस, मोला भी लगिस, मोला भी लगिस। कहूँ। पतलू राम डोकरा के महीना 15 दिन होगे, कोई पता नहीं। जब से आधार सेंटर म लगे, तब से का मोहनी खाए ते 24 घंटा फोन म लगे रहिथे। ओकर कान से हटय नहीं मोबाइल ह। 12 बजे रात म घर आथे, तभो मोबाइल म लगे रहिथे। 5 बजे घर से निकल जाथे, तभो मोबाइल म लगे रहिथे। पता नहीं का मोहनी खाए ते। अभी मजा आएगा ना भिड़ू। आथंव पतलू राम के घर, जहाँ वो ह आज मंगलवार, आज घर म होही ओ, देख के आवंव मैं। रानी, काबर आवाज करत हस? मैं का बतावंव, वो पतलू राम के मारे मैं हलाकान हो गेंव। आज देख, आज मंगलवार हे ना, आज सभी जगह छुट्टी, फिर भी वो घर म नहीं हे। यहाँ तक कि सेप्टिक जाथे तभो मोबाइल ओकर चलत रहिथे, नहाथे तभो बाबू बाबू कहिके बात ओकर चलते रहिथे। 1 मिनट ओकर मोबाइल बंद नहीं रहय। सियान हो गे हे, फिर भी ओला देख, ओकर जवानी छाए ओला। आई, सही म बहिनी? सही म। कइसे हो गे ददा डोकरा हा? सियान के हालत नहीं जानत सियान। सियानी म दारू पियत हे, गुटखा खावत हे, माखुर खात हे, गाय अइसे अइसे घसत रहिथे। अउ खा के पच पच कोकरा ला जगह जगह थूकत हवय। आई, सही म? त घर के सियान का कहत रहिस हे? दमांद खुद मुँह तेनो दारू महुआ सब खावय, मोरे कस तेसने ला, अउ घर म पच पच थूकय तेसने हाल खुद मुँह कहत रहिस डोकरा हा। अउ बिन नशा वाले नहीं खोजंव कहत, काबर पूछ ना? काबर? काबर के, काके तो ओ खाही पीही, त महूं ल देही, अइसे कहिथे। अच्छा। समझे? चटनी कस एको कन, अइसे चाट लूं कहिथे। अब समझे? अउ का के कतना टाइम तक आही पतलू राम डोकरा हा? मैं का बतावंव बहिनी, ओकर कोई ठिकाना नहीं, कतका समय आही तेकर। वो आही तभो कान म टिके रही ओकर मोबाइल ह, जाही तभो। अब चार्जिंग नहीं हे करके बोलत रहिस हे मोबाइल म, अब का पता आवत होही मुँह ल ओथारे ओथारे। जल्दी आतिस, मोला काम हे ओकर। का काम हे बहिनी तोला? मोर आधार के ना अपडेट करवाना हे। पहिली के बना चुके रहे एकदम बिल्ली वो दिखत रहे, अभी के करवाहूं कहाथंव गोरी नारी बने। नहीं ना, आ जाही त करवा लेबे। आवत हे तइसे लगथे, आवाज आवत हे। आवाजो त आवत हे। ले बइठ। हाँ। आवत हे तइसे लगत हे, ओकर लाठी के आवाज तो आवत हे। हाँ। ले बइठ, आत होही। तोर बचपन के फोटो कइसे रहिस ओ आधार कार्ड म? मोरो बिलई बिलई रहिस बहिनी, आधार कार्ड म ओसने आथे सबके फोटो ह। त महूं अपडेट करवाहां, नया फोटो डलवाहां कहिथंव, त ओकर त मोबाइल के मारे कुछ काम ल नहीं करवा सकत। दिन भर बाबू बाबू के फोन म लगे हे। मोर ला देखबे बहिनी त इही जग बेहोश हो जाबे। मोर दांत अउ आँखी बस बरत हवय। ले आही त करवा लेबे, ठीक हे, ले बइठ। सुन ना, तोला पता हे अभी डोकरा के एकदम जलवा हे ना, पूरा नौकरी वाला, पूरा खेत खार वाला मन अभी सब आधार अपडेट करवाए बर लाइन म लगे। हाँ। त तब अउ पता हे हमर डोकरा कइसे करथे तेन ला? हाँ। नौकरी वाला, उ सब खेत खार वाला मन ला ना तारीख ऊपर तारीख बताथे, अउ लेकिन गरीबहा जइसन आथे ना, तिकर ला जल्दी करथे। अरे, बने डोकरा। यार, माँ, मोर डोकरा ह जवान हो गे वो। हैं? का कहत हव? आ गे। हैं? का हो गे? अब काय काम बर आएस, चल बता, आ गे डोकरा। हाँ, का काम हे? मोर आधार ला अपडेट करवा के कर दे। हाँ, हाँ, हो जाही। वो सब मोबाइल से खाली होन दे। अभी मोबाइल म लगे हंव मैं। हाँ। देख, मैं बताएंव ना। हाँ। साहिल का, मोर मोबाइल के ना चार्जिंग खतम हो गे। अब एक ठा सिम के ना ज्यादा परेशान हे साहिल, और अभी रिचार्ज नहीं करो, आउटगोइंग बंद हो गे और इनकमिंग किया। ले बता, त का जुगाड़ हे? आधार ला मोर अपडेट करवा दे। मोर बिलवी रहिस, मेरी फोटो अभी गोरी नारी वाला डाल दे। हाँ, वो सुर सुर म आधार कार्ड बनिस ना, जतना झन, जतना झन करिया बिरिया, करिया का? करिया करिया फोटो आए हे। हाँ, ठीक हे, ठीक हे, हो जाही। कतना पइसा लेबे? तुंहर घर के सियान मन का काम करथे? 4 एकड़ खेत। हैं? हाँ। 4 एकड़ नहीं हे सर, 40 एकड़ खेत हे जी। अच्छा, ठीक, ठीक, तब बोवई चलत हे। 4 बजे सबो झन उठा सुबेरे? हाँ, सुबह 4 बजे। ओकर बाद दिन भर, दिन भर तमाशा करबे, 12 बजे खाना पीना मिलथे। हाँ, अउ? अउ एक ठन नौकरी हव, ते दूसर के चाटे बर के हव। ए। त। हे राम, हे राम। बाबू लंपू हे का? तेना गुटखा खाथे, ओहो। माखुर खाथे, दारू पीथे, मंजन खाथे। हाँ। अउ जगह जगह पास पास डोकरा कस थूकथे, इधर थूकथे। अच्छा, अच्छा। मैं तो सुना तो हूँ, खाथस पीथस कहिके। हाँ, मैं अभी अभी सो गए हूँ। ये जे मुंह में भी नहीं रचे, दो चार हफ्ता खाहूँ ना, रह जाए, लेकिन मैं थूकंव नहीं। मैं ओला निगल लेथंव मैं। हाँ। छी। कोन थूकही ओला? 5 रुपए गुटखा हे, हैं? कोन थूकही भाई? 5 रुपए के गुटखा मैं निगल लेथंव। अब आजकल ना, उही ल ज्यादा पसंद करथे नशेड़ी मन ला, हाँ। हमर बाबू तभे ओसने गुटखा खाथे ना, तभे हमन ह गुटखा बाबू। हाँ, हमन तीन ठन बहिनी होथन, तीन ठन। हाँ, मतलब माखुर खाया तो बाबू कहिथे मन देखत हस, हैं, बाबू ला दादा नहीं कहाय, बाबू, माखुर खाया दादी, बाबू। हे राम, हाँ, अउ सुना दे। बात सुन ना। हाँ, बोल ना। नहीं। एक ठन मोर बड़े बहिनी का हाँ। नौकरिहा घर में, बिजनेसमैन वाला घर। हाँ। अउ एक ठन खेत खार में। अच्छा, अच्छा। मैं बचे हूँ। अच्छा, अच्छा, अच्छा। मोर बड़े बहिनी कैसे कर वो मतलब वो बड़े दामाद के खून चूसथे मन। नहीं? सही कहा ना? हाँ, हाँ, हाँ। देख, अब ये का, एका मतलब एका बाबू पैंट ला ते नहीं जानत हस, हैं? एका पैंट ला नहीं जानत हस। कहा एक तो बाबू के पैंट हे सियानी, हैं? तो दई हे भड़कावत होही फेर, फोन को फोन करत होही, है ना? ये देख। बात ला छोड़। हाँ। ओकर चरित्र ला तहीं पूछ बहिनी, कैसे कैसे करथे तेन ला। का सुनत हंव मैं ह डोकरा? हाँ। उमर 85 साल, दिन रात मोबाइल ला कोचकत, छबत, मुतत, सोवत, सोवत, दिन रात मोबाइल ले कभी छोड़त नहीं है। ओहो। आगे सब 85 साल में खावत पियत सब अरे। मोबाइल वाला नौकरी मिल गए का? मैं अभी सियान नहीं होय हंव, बात है ना। तो जवान है। मैं अभी ठाड़ कुंवारा हंव। 85 साल उमर छोटे। अरे, 6-7 साल के लइका है। मोला का कहिथे, तैं मोर ला बड़े छबे, 2-3 साल के कहिथे, ले बता तहीं ह। मैं 21-22 साल के टूरा केहेंव त ठाड़ कुंवारा हंव। ये 25 साल के डोकरा हे कहाथे, देखा था। हे राम। तो कैसे तो करिया तो करके चश्मा लग गए। हाँ। बड़े का, आजकल नान नान लइका 11 साल में चश्मा लग जाथे, बाल सफेद सफेद हो जाथे, चुंदिया। तो करिया नहीं कोकरा जैसे। आजकल आदमी मन हा सियान आदमी ज्यादा पसंद करथे, हैं? अभी शुरू होइसे, 15 दिन होइसे। मोदी खाए जैसे लगता। ये देख, 15 दिन होइसे, सुबह 5 बजे से रात के अपने चाल अपने बता बनी सुनो। 10 बजे तक मोबाइल ह कान में नहीं टिका। देह भैरा जैसे हो गया, देखा, आनंद नहीं सुनावे सारे। एयरफोन ले ले बे, एयरफोन बने को खा। एयरफोन में मोर दोनों कान बुझा जाही। अउ ज्यादा मार खाई छो, ठीक है? देखी, कमेंट कर लेता। तो चार्ज के तो मोबाइल ला सिर्फ फोन और दिन रात पहुंचा रहे कैसे हो? ये अच्छा छोड़ तो तै खाली भी छोड़। एक एक बात लगा था। सब बता। हाँ, हाँ। हो जाई। तो अंगूठा लगही। आपको फोटो ले खींचे लगही वहाँ। कैसे? हाँ। अउ तोला पता हवय, ओ 80-85 साल के उम्र म का चरित्तर करे ल धरे, अभी मांस, मछली, दारू, मांस सब पियत खात मोटाहूं कहिके। लाठी बिना रेंग नइ सकय, ओकर चाल ल देख। मोटाही त रातिया टूट जाही बे। रोज दारू मुर्गा रोज पी खा के घर आथे। अब वो समय गए, साधु सन्यासी बहुत बन गए। अब तो बैरागी से हट गया। ले मैं जावत हूँ तो। पर आधार अपडेट लेके बता पहली तय। अरे, आज तो कहाँ दुकान ऑफिस खुले रहिसे, लेकिन मैं नहीं गया हूँ। वो लड़का मन हवय, कल आ जाबे। मैं जावत हूँ। देख के आंव, वो साले मन ह एती तेती कर दिस सामान ला, अभी नया नया ले आंव, 60,000 के सामान, हैं? लैपटॉप हे, हैं? मोरो के हे, ऐसे हे, हैं? टेबल हे, ग्राहक को देखे ला के सामान उमान, हैं? जात हंव। काबर नौकरी वाला अउ सब खेत वाला मन आधार अपडेट, अभी काय नया नया शादी होए हे मन, ती मन ना अपडेट करवाए बर आथे। मैं कमे पैसा लेवत हंव अभी अपडेट के। कतना रुपया? हैं? लेके आ जाबे 100 रुपया। हाँ, अउ आधार सेंटर में जाबे ना, तो 150 रुपया लिही, अउ साथ में लिखवाबे ना आधार कार्ड, ओकर 100 रुपया एक्स्ट्रा लिही। तो 200, 250 रुपया। हाँ, आधार सेंटर में लेथे, मैं तो नहीं लेंव। 100 रुपया लगही अउ 20 रुपया तो ओकर कार्ड के लगही, ठीक हे, लिखवाए के? हाँ, मैडम, जात हंव, देखत हंव, काय मोर मोबाइल आज ओकर चार्जिंग खतम हो गे, देखा रे, ते काम जैसे टिके रहा दिन भर। मोबाइल वाली से, मोबाइल वाली अभी जोड़े हे, देखा। अभी 20-25 बार फोन तको आगे होही ओकर। हाँ, जात हंव फिर। सस्ता लेवत हंव, देखा, कितना सा पैसा, 250, 20 रुपया एक्स्ट्रा बोलत।